नहीं बतावा खाना बना के धइले बैसन आ एको वाले नहीं किस सोचत फुगवा कैसन देहिया बा तनी खिया दी पिया दी। बाप हो बाप कैसे बैठे हई हो मैया कोई नहीं अरे ने आओ तनी बैठाओ रे अरे माई हो माई हाला बैठैया सन ना बैठैया सन अरे बाबू हो बाबू अरे पेटवा कसा जाते हुए हाय चला हो खा ली अपने से काट के कोई दी कहे ना दे अब हम का करी आय अरे बाप हो आई हो मैया अरे बाप हो बा खाना बनाइए नहीं के जात कैसे काढ़ी आई हो मैया अरे अरे बाप हो बाप अरे माई हो माई ये नुबा हो जी ऊपर जे तो कोई करे वाला नहीं खे ओगर नीमन कैसे खेलवाड़ी कहते ए फुआ जी आज फुआ जी अटकत सबत लोग के आय चला खाई हो बाप हो बाप कतना मछली गम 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 कता कतना सुगर बनाइले बैसन लेकिन खियावत नहीं खिसन टाइम से देत नहीं किसन बड़ा कइले बाटे अजी फुआ जी का करतनी जी और कोई आदमी ना खाई माने ढिला पेटा बाइन तरौरे में खाइम का पहली बात तरौरा त हाइसन कुल कुकरम कइले बानी बुढ़ापा में कि पतो मार के खेदले वैसे ये उजूर अब बासना लेवे दे हमनी के आहो कने केवन कुकरम कइले बानी हो मर्दे के न दूसरा के ढिड़ा पेटवा हो चुप रही आया बुढ़ारी में भगवान दे देलन तक फेंक दे बोला फेकम काहे खाती जी आई खइले बिन हमर जीव कुरकुरा है लागत हुए जने दुख खातिर अपन ससुराल नहीं हराई नीते बहुत पतो ही करिया सन वे दुख तो हनी जानी एगो बात जान ली फुआ जी एगो बात रवा सुन ली देखी कोनो चीज समय उम्र पर निक लागेला जनी बिना समय के ना निक लागेला कुछ चीजवा जन रवा कइले बानी ku करबा मानू छुप ना जाई रवा रोवाला से गवला से बताई तरवा बहरी निकल के जाता त मार बाबूजी से मजाक आदमी करता तार बहिनी आइल बे तार बहिनी हाय कपार पकाय कुल मैं बार पाक गइल हां एक करम करे के हटुए लाज ना नाती पोता खिलावे के उम्र में आप लड़का के जन्मा बतानी आहो कतौ लिखल बा तो बार पाक जी तो लड़का लड़की ना हो केहू के 12 बरिस पे 20 बरिस पे होत तब हमार लड़काइए में 5-6 गो हो गुलसन सियान हो गुलसन तो बियाह शादी कर देनी तो फिर भइल तो का करी देखी फुआ जी तनी रहे के बाना त नियम कानून से रही भाई मनियो घर में 4 गो लड़का फैका बाड़सन जनी ओ कनी के मुंह नहीं खे ना खयसन लड़का फैकवा मने रौरा मुंह बाटे 3-4 बार देखा तनी खा भनी रौरा तिली खातनी एक बार लेके हाथ ना खा ली तिली मत खाई ऐसन दे में हतनी तनी खाई जाला एक बे एक खाते ना खा लिया तो लेके जता जाओ हां मैं बाबूजी पे खाए के बाबा नुआ के खाए के बानी का खयन जी 4 गो पीस बना एके नु ले ले बनी हो 4 बार में 4 गो पीस अकेले खैनी ना मने अपने पेट खातिर हमरा के काटे थे कहले बाबू जा ठीक है बा कहला जा भगवान और दिन पर तबे न लुलु कुकु कहले बड़ू तनी को आदमी के लाज नहीं खे लागत तनी को लाज नहीं खे लागत कि हां कैसे करे के बाटे आ उठा के फेंक देम फौजी करई अंगना में जान जाई हमरा से कुछ कहनी त ना ले लिया अपने से आजी तनी को नहीं के बेत के रोज का खाई तो कैसे खाई देखिए जब पैसा ऐसा नहीं के हाथ सकेता बाटे जाई रे अपन ससुर फुआ जी ओ जे डिलीवरी अपन करवाई में जा सरकारिया में लेके गइला के बाद पैसा लागेला टेम्पू के पैसा ना लगी लेके गइला के लेके आइला के एकने हमर घर आई हो जे काहे चिंता कइले बाबूजा चिंता मत करो जा ए जे केरवा के समारी मने बाबनी के पतो के 50 के 100 लिपल जाव ना ये ना ब्रो गइल बाटे हम भतीजी के बुला दो जा हमरा नहीं के पता जी बुझाता उतना करी घर में तो अथी क के थैले बानी कैसे खेलवाड़िया बोलेली तन कबो ई बात ना सोचली सन अरे कहाला अपना से ना जुड़ेबू तो साग ना जुड़ेबू तो साग के पानी में जुड़ेबू अपना से ना जुड़ेबू तो दूसरे में जुड़ेबू हो कैसे बोल के जाते हैं जाए 10 बोल सन हमार बोले के मौका तो निकाल तबे ना जाए दिन हमार लड़का हुई वही दिन चल जाए लेके अपन लड़का के छोड़ छाड़ के आई हो मैया
हाथ नहीं ले खाते हाथ ना बोला तो संजय दे धा दे तनी खइसन लाभ काल हो तू तो भव हो के आ वाह हां कपड़ा तो निमो लागे हई बोले तो देखा हमनी के फोटो खींचल जे हइसे वाला ठीक नु ऐसे वाला को फोटो खींचल जाए अरे जैसे कौन कैसे हमरो धीताराष्ट्र गंधारी बन ना जाए हम बजिम धीताराष्ट्र तू बन जा गंधारी हां ठीक कहता हई कुनन हमरा के हम सब ना खानी ना आ तना दिन से भव बन के खियावा तारू जानते नहीं कि भैया जी कैसन पीस खा ले करो हम खिलवाड़िया मार बीच हम तारा के भव कोई ना खिसियालू ना हम तो ध्यान ना कि तेरे वो काहे ये बात ये कहता नहीं अरे छोड़ दे आदत हो द देखिए ई सब कहल रहो छोड़ दे ठीक बना मैंने खाली गावा तो गीत की आए खाली मछरी बलम जी बनौले बनी हो बेटा ठीक बात थरे थरे खाए एक खाली गावा तो जमाना कुछु कही भवैया के अपना जान होई हो खाए पहले खाए बिना है को सुनो छोटका भी ससुरा भी तू जान ला उ साला भाई हो हमर करेजा एकदम छछन जाला तू ओकरा भी जालू तो पागल का जैसे रवा को हम सही हम चलम बताई ना ओकरा भी तू ना जान चाहत नहीं कि तू ओकरा भी जा कल हम छत पर जात रही तरह वो माना कर देनी कि तारा नहीं के जाके हम ना कोनी बताई खइबू ना हम पहले रवा खा ले भावा हो कहत रु कि ना खाई अरे खा लतन में खाला फिर भाव खातर अच्छा ठीक बा ओ धन हो करे जी ना भी ना खाई प्लीज प्लीज वो खा ले पहले पहले रवा खा ले ना पहले रवा खाई ना अच्छा लो हम देखा खा ले हट हम ना खाई मम्मी रवा खाई ना हम खा ले बानी बात रवा बुझत काहे रखे हम खा ले बानी आता ना प्यार से कह दे बोलू खाई सारा भूखवे बुझाले के दोगिना बढ़ कातना खा ली जान ला खा के हमरा के बताई तो अचारवा से हां को खाई खाई आहा कैसे आनंद मिला बहुत ज्यादा देखिए रवो कम पता रहते जब रवो हमारा कमाना करते तो रवो का अपन मेहर भी नहीं की देगी ये बात सोची भी उठ के भी अब हेवी ड्यूटी है भेरी हां नहीं की जाए के बनी हम ये बात रवो कॉल तुम्हारा खीस से जाना सकी ना जब रवो हमारा के छोड़ के जाके दूसरा भी तो कर ली था अपन मेहर से बतिया रही बोल खाई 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 रवो खाए पे कुछ दुख तकलीफ दे हम जी बताएं जब रवो का हम देख लेने वही दिन से तुम रवो बा फिदा हो गई हम ना जहिया से तारा काम फिदा धला भरा कवारी में धरत रह हैं काहे छोड़ देला ह हैं आओ भसुरवा के देवर हो ये हमरा नहीं के बुझात हम जोहर खाजी मसुर है तो जहर खाजी तिनकर के भवा के भरा कवारी धले बा तारा ला शर्म नहीं खेला के तिनकर नहीं के बुझाता करा को तुम का कहले बड़ी तारा के कहता कपार पर लुगा नहीं के काने के अभी एनी हमरा खिया फूटल नहीं रहला ठीक बा अभी देखा तनी कपार पर लुगा गिरल बाटे अब धइले वाला एक खाते कातना के तू पहले ई बतावा कि इंगा से छुआत कहां वाला माने छू देन त लकाव मार दलस का कि हमारा के मार दलस लकाव पहले नंबर तो भासुर भावा छुआए के ना चाहिए ना रबे तो जाने तारी खूब रीति रिवाज सब बेहाया बालू तू ठीक बा आए ला शर्म का तनको इज्जत लेखे माना कर देना बना के दिया जो का जो त का करबे जा बहन के सामने कुछ कर ला तारा ला शर्म है ये ने के कर का कोनी जात नहीं मतरिया के का कहनी हां अखिया में फुटला ददाई बाकी का कहनी हां मार दो है ना कोड़ा गिर जबाई छे तक मत रुका जाता नहीं मतरिया से कहता नहीं आ कराही लेके बैठ के ये तार भातार हो अपन भातार के खियावे के नहीं खेनु जाना क्या तो बात करवा कानून करवा हो कितना बोलो तारी हैं बोली ना तो बुझाते नहीं थी हां खियाव मतरिया बिना मतलब के बात बतिया थिने लोकस को बिना मतलब के खाली बात बतिया बेरे जानलु कि ना मुझे हमारे को तो जीव छोड़ गला बहुत खिस भरला एयर और बहिन का मन कला कि मार के बताबो हमार मेहरारू कैसन बिया कुभा खर आ तू कतना सुंदर बाड़ू एके घर में रहे के बा अब तू भवा लगू त का हो गइल अब हमहू जता दिन बरे जो रहता ता बराबर नहीं अब तू नजर डाले लगलू आ नजर हमहू डाले लगनी आ तू जवान हमहू जवान तो नयन मट्टा का जब मिलत रहे तो प्यार मोहब्बत होकर तो कन्फर्म रहे कन्फर्म रहे बताई तो हम कैसे रो के छोड़ सकता है जी इतना सुंदर मर्द पे हैं अरे सर वो सिरकीटान बा
हैं? जानता पीले खाए खाए बाप हो बाप एकदम से नु गर्मी हॉल में लगता कि नतिया के बेटा लाइन काट देता उसमें कितना गर्मी होता हो एकदम से यही से नु जा जाके दुआरिया पे बैठ रहते तो भौजी बोले लगता डिया दुनु जाने कि का बेटी जे द्वार पे जाके बैठता नहीं हां तो हो के आइल त लाज न लगता कि जा जाके द्वार पे बैठ जाता नहीं तू करे लगता नहीं एकदम से हम लाशर ससुरा में बानू तो कुछ भी कर ससुरा में त निमन बा हो सगरो से ढपाइल बाटे नु त गर्मी ना हो एकदम से ठंडा बनैले बाटे है लगलिया बूजी हम लगता कि जाइम कहत नहीं ऐसे कहां बानी सुनत नहीं हाँ सुनी ना कुल सुनता नहीं कुल सुनता है मैं शिकायत करता हूँ का शिकायत करते हैं जी ना कि कोई हमारे साथ बा हम तो खुदे अकेले बैठ के शिकायत बतिया बता नहीं कोई भौजी और का बजे के शिकायत हम करम मैंने हमारा इला दिक्कत बता रहा कहतो एगो आगुल बहना बैठा रहता हूँ दुआरी पर अरे ना जी ऐसा कोनो बात नहीं के हम कुछ कहानी बताई आ जानता नहीं हम तो कहता नहीं बड़ी कोस के हमारा भूख लग जाती खाना खाए यही बे हमारे खा लो ना तू हां खाना खाइबो हमारे खा लो रौरा के हम कैसे खाई जी क्या कहता नहीं रहुआ आधा जिंदगी पार हो गल बा आधा पार हो जी हमरा खा जेबू तो अरे सब का? बात बतियावेला नहीं नो ना के हैं ना देख कैसे कहेलू ना हैं तो कह तो भूख लागल बता पनी गांव में जाके मन नहीं करते के करा रहुआ के हम हिले वाला नहीं बिना ले गुल काहे हम लिया के जाई ए जैसे तो तारा के बुझाता काहे चल ये तो हम कहता तब चली अरे जा होई तार फुआ हम्म, हैं आई हम देखो देखी ए जाइल बा परसों देखो देखी पेट से भाई पेड़ से बड़ी हां लइका के देखो तनी हैं हम कहता नहीं फुगावा के हम तंग हो चुकल बानी फुगावा से रे वो ना पतियाम त ये अपन उम्र पर ध्यान नहीं देतो कि ना हमर का उम्र बा अरे ये यही के चलते ना जिला शर्म नहीं के दम बगे देले बड़ी सन पतो ये कर फुगावा के हां मार के बगे देले बड़ी सन बे तब नुआ के जरा हतिया हां तो इतना नहीं के विश्वास है भला बताओ यही से भौजी और बोलत है त हम कहते हैं ज्यादा भौजी का बोलत रे फुआ ये पर फुगा खचड़ी न गल बिया खचड़ी ना के तू ही ना। रउए बताई ढेर पेट लेके इसको निमन लागत आटे रउआ त दमाद है एकदम से और एकरा तनी शर्माई के चाहिए के ओ घरी के माजा मिलत होई नु माजा मिलत होई ओ घरी एक और बात देखो टाइम बनावल बता को एगो एज होला ना भगवान सब के एज ना बेटा टाइम ना बनावल बजी कोई अब कोई के शादी बियाह 40 साल पे 50 साल पे करता निमन लागी अब ए घर तू जानत हो दो चार गो तू लगातार फचाक फेंक देबनु तो कोनो बात नहीं के ना बुझाइल हैं ई ना कही देखो ई ना कही हमरा भी का है माने का हो जाई अब इनके नियन हो जबू तब देबू खेलेबू तो ठीक लागी रवा इतना हमर खीस बोलन को भी को बुझाला ना भौजी सुनी त का कहिन जा माने भौजी सुने जा का कहन जा माने भौजी ना कर ली जाए हैं एकदम से भाई बड़ी एथी कर एक बार चलबू कि ना चलबू बताओ के लिए आज ना काल चले के काल चले के तो एक बार छत पर बिछे के चाहिए नु कोई नहीं रहते घरे ऊपर हम देखता नहीं हम छत पे सुते ना जी मेरा मोछा काट लसन ठीक बा तो भौजी के अपना कह दे भौजी वाला रूम में कह दे भौजी ना भये कोनो बाड़ आने हां देखा आटी बैठ अच्छा हम देखते तू एक बार कैसे हेने ओने कर चलत हुआ सुतत हो हमहू साथे रह अरे माई हो माई, अरे बुचिया खुशबुआ, अरे गैस बना देले बतानी दवाई लिया रे इनो मीठा दवाई लेके आ। बाप हो बाप, बुझा तो जीवन नाचो तो नती मछरिया खा लेनी यही से बुझा तो गैस बना देलस। पेट बच्चा पान हो गइल बा। खुशबुआ रे, अरे खुशबुआ आओ रे। काजी फुआ जी का चिल्लातानी पेट में गैस बनल बतानी इनो एगो देबू। गाड़ी मंगवावा तनी ठीक नु अरे वो अपना घरे जाई। हे कन्या ऐसे काहे कहत जाज हमारा के मार के वजह ले देर दिल बस तो तोहनिए जनी भगाओ तो देहिया छूट जाए तो हम चल जाए। अच्छा ई बताई का के करी धरी जी रवा तो जनता ही बनी खेती बाड़ी के दिन बटे तो खेती बाड़ी हम देखम कि कनेवा एक लकड़ी का अपना ही भी ओकरा से काम हुआला। अच्छा तू घर के जल्दी खाना उतना ना बना पावेले तुरंत ही तबीयत खराब हो जाला त रवा के सेवा सत्कार करी वो। अच्छा तू बाड़ू कनेवा बिया खुशबुआ बिया ना कर अच्छा दे। ई बताई कि बूची जी कहीं हमरा घरे रख काम करे खातिर रहे दिहन जा वो तो दूसरा हम के परिवार पाउन ले भइल ना। बतिया ले हम कह दूं ते पाउन रहे दी तने हमरा के संभार दे ओकरा बाद ले आके जाई। बुआ जी रवा ना तीन तीन गो पतो ऐसे दू दू गो बेटी है सर अपना हो बेटिया घरे आ चाहे अपना घरवा दुआरे रहम त उन्हें ठीक रही ठीक नु। ई बताई कि घर में खाना बनत टुए केहू करवा देखत ताकत नहीं खिया तुरंत हम अपना ही खाल तनी। हे कन्या खतनी खैनी ही तनी भात लेके खैनी एगो पीस
हाँ हाँ ये कहीं को पीस खैनी ही पूछ लिया पर तो का हो गई सब आग लग गई हटुआ का खाना में ये बताई ना कनेवा हमरा का बोलत या कहते कि हमरा से ना हुआ 75 हाली खाना बनाई हैं ओको तो जीव ना हटुए बताई तनिया बोलम त रवा कहबे करम के देखा ना फतिस पतोई हमरा के बोलत या तने उठावा हमरा के तो ये लूरिया पना रवा बुढ़ौरी में हाई कवन ड्रामा कइले जरूरी रहे जी ई भगवान जी के देनी बाप देखा कनिया बुढ़ावती आज जवानी मत देखा। चल तू जल्दी उठ चल उठ चल चल जल्दी चल कहाँ जाए कहा तारी कि हमरा खोइए नहीं के जाता भर भर थोड़ी इतना इतना लेके तू खा कौन पेट में तुरा जाता रे बोल बताओ खुशबू हैसन दे ही बा तो ना खाइब तो कैसे अरे जिया बुआ, तू एक बेरी ना सोचली हमरा इहे नहीं के बुझात कि हमर ऐसन हालत में बानी त हमर पतो हमरा के का करे सन काना आ काहे हम ऐसन हालत में होखम काहे होखम अरे भगवान उमर में तोरा होके कि बेटी पतो के बताओ तो अच्छा ये बताओ अब भगवान दे दिलन तो का करे हम जानत रही तो गलती सही हो जाए खाइले रहू हो आ भगवान देहले बड़ा ना पड़े से का भगवान डाल देला बोल ज्यादा बोल लसन बोल लसन जितना बोले के बाद बोल लसन कूले के वाटल वैसे ना जब भौजी रहती तो ना बोलती ए जे वो बोलती। मुनिया घर जो वो अपना बोलती। लगी घर अपना लगी घर जो मुनिया घर जो इस गाड़ी दे बोलती ना का वो कम रहती रुनिया का घरे ना जाए जुनिया घर जीबी ना रुनिया घरे जो गाड़ी को दे तब रिजर्व चल जाए हमने पैसा नहीं के जी पैसा तार के रिजर्व पे टहल टहल के नहीं कुछ जा सकत ओजिगा धारा के गाड़ी उतना दूर जाए पैदल कैसे हमरा से जवाई होई ना होई तारा के नु कुछ ना होई तारा से अब लगले ना बड़का बेटा बियाह करी हन अपन बेटी के तना करे बुझाता हैं? हां कौन जवाब दे हम रहुआ ए लड़की तोर लगले हो एगो लड़का होई लगले खेलाई है लाज नहीं ज्यादा सन बोल लसन बोल लसन बोले के तनी के समय आइल बा तो बोलबे नु करबू सन इतना हमरा बोले के नहीं के मन करत हमर भौजाई एकने हटा तो सूती हटाओ का सुते के बाटे सूते के बाद जाई अपना घरे बोरियो बिस्तरा बानी यहां से चल उठ तो ठीक ना उठावा उठावा हाँ उठाओ उठ के मन कर छोड़ अरे बाप रे छोड़ फाड़ दी लगा ब्लाउज जमा आ धरी धरी डाले डाल ये दादा आ ये बेटा बापे हम ना जाए निकली ब्लाउज जे काहे धरता नहीं आ उठे कर दे दादा ना ई काहे खाती उठ रे जा अरे बा ढकेली मत राय मत भेजी चल धर जा जय जी इधर ए कनिया रहे दादा कनिया रहे दादा ए फुआ जी हमनी के ना उतना नहीं खे सकती अरे कि रउआ के ना लेके चले के ढोवे के ठीक है नो साढ़ जैसा बेटा 3 गो खाड़ कइले बाड़ा तो गाड़ी को दो सरी जरा हम चल राउर जाए बेटी नहीं खी जा 3 गो भाई जा कोई भी चल जाम त गुजारा हो जाए समधियो लोग क दियन जा जाई ना लालच से भरी ए कनिया गाड़ी रिजर्व बोले कह के ससियल रिजर्व करवा जब दो तू गाड़ी से जब कि ना आजी बेगवा लेली तन छोले चटिया पर ता ले ओनिया ना जी बनू धीरे धीरे चल गुनु रंग ढकेल दे कबे ना कर जाय दी मत बोले एगो लुगा दे दो जब विदाई में अभी नहीं खे जी लुगा हमरा भी 1 रुपया नहीं के त कहां से हम लुगा दे हमरा काय बा- चल चल अरे बाप रे अरे बाप चल ना बाप बाप कर नन टंकिया बाद में करम बुढ़ापा में बुढ़िया दर्द बर्दाश्त करी जी का जानिए दादा हम तो अरे हम तो भगवान से मांगे दाची हर के चल जाऊ ठीक रही ई का कहता नी जी अरे ई हो नो के कैसा कैसा बात करे लगे अब वो जाई कपड़ा ता पहनी तो जाई बात ऐसी खिलवाड़े तो पके की आई लिया पर माता नहीं खन दे का लूंगा साड़ी की आज पुरान पुरान फूलों के पहनतिया